बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अवां ॾिसी रहिया आहियो जीजलमार न्यूज़ HD। ख़बर शामिल कयूं था। संजोरो खां रिपोर्ट कर रहियो आहे गुलाम मुर्तज़ा कोरखानी। संजोरो पुलिस जी बहितरीन कार्रवाई, चोरी थियल सामान बरामद, चोर गिरफ़्तार। संजोरो पुलिस कुछ ॾींहं अॻु देह 22 चंबड़ाऊ मां मास्तर अब्दुल गफ़ार आरई जे घरां लखें रुपयनि जी चोरी थी, जंहिंजो संजोरो पुलिस स्टेशन ते नामालूम चोरनि ते NC दाख़िल कराई वई। SHO संजोरो न्याज़ हुसैन कल्होड़ो हिकु टीम ठाही। टीम में ASI 15 इंचार्ज शकील अहमद जट, ASI गंवर खान, कांस्टेबल कमांडो गुलाम अली बालादीद, कांस्टेबल संजोरो पीरी सईद अन्नड़, कांस्टेबल आसिफ इकबाल, मोहम्मद नदीम जंहिंजी टीम वर्क जे कोशट सां कार्रवाई कंदे लखें रुपयनि जी चोरी जवाबदार आमिर जट देह 22 चंबड़ाऊ मां बरामद कराए वरिती। चोरी थियल सामान में नक़दी रक़म, सोना, सेवर, हिकु पिस्टल, सऊदी